मर जातो, बीरो बेटो राजा बण जातो। आ परंपरा चालती अंग्रेजां रे टेम में। और ए चारण देवता जका कांई है कि राजा जका ठाकर लोग हा बड़ा, आंने आपरा राजकवि राखता। तो ए माताजी री महिमा ने सुणाता और ए बड़ा राजी होता और आंने जमीनां वगैरह भेंट करता। इयां परंपरा चालती। तो नवलगढ़ को राजा मर गयो, तो बीरो बेटो राजा बण गयो, वो बहुत बदमाश हो। वो बहुत बदमाश हो, वो आदेश कांई काढ दियो कि जितना भी चारण म्हारी एरिया में रेवे, सब चला जाओ, अठूं जगह छोड़ो। अब साहब घर बस्या बसाया कठे जावे और राजा हूं लड़ भी कोनी सके और बी टाइम कोई कोर्ट कचेड़ी भी कोनी, कांई करे? तो बीने समझायो मूर्ख ने, लेकिन कोनी मान्यो। तो सारा भेळा होके हिंगलाजदान जी कने गया। हिंगलाजदान जी कविया साहब हा जका भारत रा, कह नी के म्हाने घड़गी बाड़ में बड़गी, ऐसा हिंगलाजदान जी। और अन्नदाता रा इतना लाडेसर हा कि बे खुड़द में ज्यादा रहता। और एक बीच में बात बताऊं कि बूढ़ा हो गया नी, जणा बे खुड़द धाम रे मांयने परिक्रमा में फूस बुहारी करां, बैठा बैठा, बैठा बैठा। जणा फूस बुहारी करता करता ही गुणगुणायो, हे म्हारी करनैल माऊ आती तू पहली ज्यूं ओजूं आव, म्हारी करनैल माऊ आती तू पहली ज्यूं ओजूं आव। इत्तो कह्यो और माताजी प्रगट हुया। हाँ, करणी जी महाराज साक्षात प्रगट हुया। और बोल हिंगलाज, कांई बात है? और के मावड़ी, मैं तो यही करो गुणगुणान। तू कह्यो नी अबार के पहली आती ज्यूं ओजूं आव। बोल कांई बात है? ऐसा माताजी, ऐसा भगत। ए हिंगलाजदान जी री बात बताऊं तो भाई हिंगलाजदान जी भी मूर्ख ने समझायो, लेकिन वो कोनी मान्यो। कहे नहीं, कविता कोनी करणी, राज चलाणो म्हारी इच्छा जियां करसूं। हाँ, तो हिंगलाजदान जी फेर कह्यो, लारे खूंटो मजबूत हो, अन्नदाता रो खूंटो। जणा कह्यो कि तू जीवतो रहसी जणा राज करसी, तेरा तो खात्मा निश्चित है। इयां कहणो राजा ने मामूली बात थोड़ी है साहब, जीवता ने भीत में चढ़ा देता, थोड़ी सी गुपचुप करता ही, लेकिन इतनी बात कह दी और कहर सीधा हिंगलाज माता रे पैदल परिक्रमा शुरू करी, पैदल। रोज एक दोहो लिखता और 72 दिनां हूं पहुंच्या हिंगलाज माता रे। जणा ईरो नाम हो गयो दुर्गा बहोतरी, 72 पद है इनमें, इसलिए इसका नाम दुर्गा बहोतरी नाम है। 72 दिनां हूं पहुंच्या और दुर्गा बहोतरी बणाई और पाछा आया सीधा खुड़द धाम। खुड़द धाम आर अन्नदाता सहसरी जाता बी टाइम। तो अन्नदाता ने कह्यो, अन्नदाता, अन्नदाता वो तो घट घट री जाणे, बां हूं कांई छानी। कह्यो एक स्तुति सुणाऊं अन्नदाता, आप बिराजो थोड़ा 5 मिनट। कह्यो सुणाओ। अन्नदाता तो वही काम, तिरजां गाओ, स्तुतियां सुणाओ और घूमर घालो और बस वही काम, सुणाओ। जणा दुर्गा बहतरी सुणाई। इम लास्ट मांयने कांई लिख्यो, लास्ट मांयने दो लाइन लिखी, आजकल बा बंद कर दी कि कुछतरी मोटलो मुझ केड़े और छंट्योड़ो लूचो लांबड़ो झोड़ छेड़े और लमा मोटला नूं अम्बा मार लीजे और कवि पातरी मात उबे लखीजे। कांई के कुछतरी मोटलो मुझ केड़े, कुछतरी मतलब कुण तो छतरी में जलमे हो, लेकिन कुछतरी का काम करता है वो, और मोटो है सब तरह, शरीर में, पावर में, ताकत में, धन में, सब में मोटो है वो। कुछतरी मोटलो मुझ केड़े, केड़े मतलब सतावे, और छंट्योड़ो लूचो लांबड़ो झोड़ छेड़े, एकदम न छंटेल, आपां कियां करां नी बदमाश ने, एकदम छंटेल। छंट्योड़ो लूचो लांबड़ो झोड़ छेड़े, लमा मोटला नूं अम्बा मार लीजे, मार बीने। और कवि पातरी मात उबे लखीजे, पात केवे चारणां ने, और मैं कवि हूं और म्हारी रक्षा कर। तो अबार सुखजीवना साहब अबार पधारेड़ा, अबार सुबह फोन कर पूछ लिया, मार लीजे रे शब्द रे सागे ही वो गढ़ में आप रह्या घूम रह्यो, नॉर्मली आपां घरां में घूमां जियां, घूमतो घूमतो पड़्यो, पड़ता ही खत्म, ओ मार दियो कले। ऐसी तो दुर्गा बहोतरी है और ऐसा है माता जी और ऐसा है कविया। जका माता जी चरणां में दुर्गा बहतरी सुणाऊं तो हिंगलाज माता री महिमा है पहली। हिंगलाज माता रे कांई है, हिंगलाज माता जी अठे बिराजे है, तो अठे एक गुफा बणेड़ी है, 2-1 फुट की। बी गुफा रे मायने बठे कुंड है एक, बी कुंड में स्नान करके आवे, कुंड में बड़ो, इम गुफा में और नीचे हूं निकलो हिंगलाज माता रे, अठे गेट है पाछो, बिने पाछो निकलो, बठे पुजारी बैठे बी खूणा में, और वो निकलता ही कांई हुवे, जलमतो बच्चो लटपटावे नी, जियां लटपटाण लाग जा। और फेर पुजारी है जका बीने घूंटियो देवे और बी दिन सूं वो कापड़ियो बण जावे माताजी रो। कापड़ियो कांई वे, पुत्र वे कापड़ियो। और करोड़ां जन्मां का पाप ताप खत्म और एक शरीर का दूसरा जन्म हो जाता है। शरीर एक ही है, लेकिन बठे तक बीरो शरीर अलग हो और बीरे बाद में बीरो नयो शरीर हो जावे। ऐसा हिंगलाज माता री महिमा है। बा ई थेमड़ा राय जी रे, बा ई देशनोक में, बा ई खुर्द में। क्यों हिंगलाज माता ने तो मालूम हो पाकिस्तान अलग हुसी। तो पहली अवतार ले लियो, our जी रूप में लियो, फेर करणी जी महाराज रूप में लियो, फेर अन्नदाता रूप में। क्यों म्हारा भगत बठे ही तो घणा आसी। तो अठे ही मैं साक्षात विराजमान हूँ। तो आ दुर्गा बैतरी माता जी रे चरणां में छुड़ाऊं। एक दो कवित बोलूं, कवित माता जी री कांई है, आपणी या सरकार जी माता जी री सरकार है। अठे सबसे बड़ो कुण है? प्रधानमंत्री है। बीरे नीचे मंत्री संतरी है, जका बीरी आज्ञा हूँ बीरे काम कर रही है। जी ये देवता वगैरह सब माता जी री आज्ञा हूँ काम करे। तो कवित में कांई लिखे है? ए मां पौन से फरास कोटि दास जो कैलाशपति चित्रगुप्त लेखा करूं जम कोटवार है। चिंतामणि तेरी दासी पाव बंदी मेनकासी देव तरु देवी तेरे बागन को झार है। अष्ट सिद्धि नव निधि चार वर्ग पुरुष तेरे कोटि कोटि मेघमाला द्वारे पणिहार है। राजन की राजा महाराजा तिहूं लोक के मां करणी इंद्र अंबे तेरी ऐसी सरकार है, मां करणी इंद्र अंबे तेरी ऐसी सरकार है। देव तरु देवी तेरे बागन को झार है, के मतलब है बीच में लाइन में? और उनकी जकी बोल्टियां है, एक कल्पवृक्ष है। एक कल्पवृक्ष संसार में मिलणो मुश्किल हो जाए, लेकिन ये बोल्टियां ओरण की सगळी कल्पवृक्ष है। कल्पवृक्ष का क्या काम है? के कल्पवृक्ष के नीचे बैठ के मांगे जियां मिले। कल्पवृक्ष करने में तो ओरण की बोल्टी के नीचे कोई बैठ के सच्चे मन सूं कुछ मांगे तो भी मिले। और एक बोल्टी री परिक्रमा कोई कर लेवे किसी भी, तो बद्रीनाथ धाम का फल मिलता है। श्रीमुख सूं फरमायोड़ो माता जी रो आपरो, कि एक ओरण की किसी भी एक बोल्टी री एक परिक्रमा कोई कर लेवे तो बद्रीनाथ का तीर्थ हो गया उसका। इतनी एक बोल्टी में ताकत है। अब ओरण की परिक्रमा कर ले तो समझ लो ब्रह्मांड की परिक्रमा होगी। ऐसी ओरण की बोल्टी है। तो देव तरु देवी तेरे बागन को झार है, तेरे बगीचे की झाड़कियां जका देव तरु क्या है? कल्पवृक्ष का नाम है। देव तरु देवी तेरे बागन को झार है। अष्ट सिद्धि नव निधि चार वर्ग पुरुष तेरे, कोटि कोटि मेघमाला द्वारे पणिहार है। करोड़ां करोड़ां बादळ भरेड़ा है पाणी रा, बे मांडा के खड़्या रहे, मड रे, खुर्द धाम रे, देशनोक रे, हे माता कठे बरसणो आज्ञा करो। ऐसा माता जी। फेर एक कवित और है। ए मां ब्रह्मा विष्णु इंद्र ईश सदा शिव पंचन भूत चिदानंद रूप सुख पालक कहार है। व्योम शिवि तान चंद भानु से मसालची है महातत्व मंत्री गुण तीन पेशकार है। शक्र जलधारी धन पाल से भंडारी त्योंही कोटि सुर पाल लोकपाल चौपदार है। ए नाग यक्ष किन्नर भमर पायदान से श्री जगदम्ब तेरी ऐसी सरकार है। मां करणी इंद्र अंब तेरी ऐसी सरकार है। अब दुर्गा बैतरी माता सुणो, सुणो। श्री हिंगोल आवड़ शक्ति श्री करणी सुरराय। नमस्कार कवि करत नित श्री इंद्रेश सहाय। मन इच्छा परब्रह्म हिंगोल माता समेत सात पोरां रमे दीप सातां जम्बू दीप में जामे एको जिकारो दिशा पश्चिमी दूर प्रासाद द्वारो जिको धोक बांका ज जावे जमातां या पाप पथावे बजे सिद्ध आता। करामात री बात साखात केही सता मात री चंद्रकूपा दिसेही नगरी सोन में नी पछे गाम नाही महाकासटा घोर उजाड़ माही प्रपाकूप नेड़ो न बेड़ो पयाणो जलाल्या तणो। जलाल्या तणो फेट बो थेट जाणो बहे जात री रात री दिए 12 धके चाड बो मागरो खाग धारा उदे दरजो 12मो भाण उगे पबे सो पूगी अनिठ पूगे। तठे आग वो खाग हूँ छाग तोड़े चंडी कालिका मात रे श्रोण चोड़े लगावे सबे से बिंदी ललाटा करे फेर विश्राम। पाके कपाटा उठे जाड़ कंडीर पहाड़ एंडा बणे मथरा हालणो बंद बेड़ा खड़के सदा निज रानी रे खोळा छले कुंडे अलिले। सलील छोळा कई जातरा तत्र पत्राळ गूंजे गह के सिवा साध साधुळ गूंजे जिका दाखले जात री पोट जावे गुसाई रहे। जागता राग गावे बड़े प्रात श्रीमात मंदिर बागे जनागात जम्मात जम्मात जागे सुणीजे अलंकार झंकार सुरता वे नित बीचे पे ताकीद हूता बीजे मात री जात री लोक बोले खमा बैण उतारता नैण खोले पुगावे गुफा गर्भ पाखे पुजारा दूजन मां जमाता हुए जेण द्वारा नवो जन्म ले कुंड कंडीर नहावे महासुद वे मुदु मानु नमावे लखे सूळ सिंदूर रो जोक ले तो सरजो माते श्री हाथ त्रिलोक से तो धनो धन्य सो लोक जोक जोक धोके बड़े गौर हूँ और बाता बिलोके रच्या राम राधोए चित्राम रूड़ा चको सर्व एको बियो सर्व चूड़ा गदा ले खड़ो लांगड़ो अग्रगामी भळे माते हिंगोळ हिंगोळ भामी। हिंगलाज माता री महिमा ये बावड़ जी शुरू है। हिंगलाज माता रे जावे जण कांई नियम है? हिंगलाज माता रे जावे बीं हूं पहली एक जोड़ो सोक आवे, जके रे मायने पाणी और रेत मिलेड़ी है, या राबड़ी टाइप को है, वो खळ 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 खीचड़ी में यां खळ खळ करे नी, जियां वो पाणी करतो रेवे उबाळ। तो फेर कांई है, बीं रे मांय नारियल फेंको जावे, जको सूको एक नारियल ले जाणो पड़े, वो नारियल फेंको, नारियल डूब जावे तो हिंगलाज माता रे जाओ, नहीं तो नहीं जा सकता। वो शंकर भगवान को धाम है। फेर कांई है, कई बार कोनी डूबे जण दूजो एक नियम और है, कांई है, ऊपर हाथ करके जोर जोर से आपरा जितना भी जीवन में गलत काम करेड़ा बे बोलो जोर जोर से, अठे चोरी करी, इने सतायो, इने झूठ बोल्यो, वो करियो, वो करियो, जितना याद है जितना सब बोलो, तो नारियल डूबे। फेर भी कोनी डूबे कई बार। क्यों? के वो पूरी बात बताई कोनी, जित्ती याद ही जित्ती बताई कोनी, लखोली भी मुंह। हाँ, तो फेर हिंगलाज माता के दर्शन करने नहीं जा सकता वो। ऐसा शंकर भगवान का आदेश है वहां पे। हाँ, ऐसा हिंगलाज माता का धाम है। अब हिंगलाज माता रे आवड़ जी महाराज री महिमा शुरू है। हिंगोळ भामी मुनि में जिका दिन नादी माई अवतार ले मामड़ा धाम आई, थिरा आवड़ा नाम विख्यात थायो। छिपा शत्रु सो तेमड़े छत्र छायो, सखो सोखियो हाकड़ो नाम सिंधु बहंतो थको रोगियो लोक बंधु चक्री पीवड़ो पाई भाई बचायो। छुदाली अनेक हेरंब खायो, चढ़ीज्यो धके तेमड़ो शुक्र चेलो भुजा दोख कीधो। पितरां लोक भेळो लंबी खोस केई गुफा खोस लीधी, करे पोस पाषाण निर्दोष कीधी। जठे आवड़ा मामड़ाई पुजावे आई धोक बालोक अनेक आवे। रच्यो फेर प्रासाद बहादरां रो, धनो बाग भूभाग भाटी धरा रो, हो नाई सो थान ना अणहुणो, दीपे इंदरा मंदिरां हूं तो दूणो। ढकी नींव काकोदरा लोक ढूके पते चिनी आकाश लागो फरूके मिणे मेहरो माग पाताळ मानु सको देह रो शेरो रत्न सानु थिरु मूर्ति सूर रे नूर थाई तिका स्वप्न रे माई पिंडा बताई सिरो रुव कोसे काळा सरीका तियूं आग भूबा कड़ा ने तिका जगे बाळ सिंदूर ज्यों ज्वाळ झाळा मुद्राली गळे हिंडूळे मुंड माळा भुजा बामणा कंकणा सज कीधा लसे सूळ डेरू खड़ग खप्पर लीधा छऊं बैन छोटी दऊं ओड़ छाजे बिचे पाट राजीव माजी बिराजे खड़ो लांगड़ो बीर बीरादी खेतू करे रागड़ा छागड़ा राह केतु खड़े धूकड़े आदरे बीर खेड़ा मिले बादरे जोगण्या जुत मेळा बरे पत्र पेसा हजार त्र भोगे छका छका छाक दारू अरोगे वेद तल्लोहित में मत हाला नसा राखसा पर सूळा निवाळा मधुमास आसोज में रास मंडे तिहूं लोकरी डोकरी तेथी तंडे। रजा ब्रह्मरी रूप अनेक रमे घणा बाजणा घूघरा घम घम में घटा बद जो नद आनंद घोरे जो बेताळ कंसवाळ सांगीत तोरे तणे तार शैतार बीणादी तंत्री बणे 20 32 भेरू बजंत्री डफा मादळा नाद डेरू ढमंके धरा ब्योम पाताळ दूजे धमंके धनो धन्य मा आवड़ा धाड़ धाड़ा अखीजे किसीजिए थारा अखाड़ा सदा तू रमे रास नौ कोड़ साथे महामोड़ तू कोड़ 33 माथे 33 करोड़ देवी देवता रो सिरमोड़ है आवड़ जी महाराज। फेर अब करण जी महाराज री महिमा शुरू है। 33 माथे जिका आवड़ा देश जैसाण जिले, करणी तिका दरंग देशाण किले, महेंदी बणे कान रे थाप मारी, तरीसा तोफान रे मां तारी, बिलू में निधि निर, सिरिया दवा में पुरी में सको सिर हन्नोज पामे, सजाऊ छुड़ायो आई राव सेको, लाई पुत्र पित्रेश रो लोप लेखो। चौथू तणो तूटियो ऊंट चीनो करे काट रोपाव उपाव किनो दीपिक ऊपरे ऊपरे रूप दंभी थई टुकड़ा जावती लाव थंभी महाराज नु राज रीजे समाप्यो थिरु राज रो राज देशाण थाप्यो जठे झाड़ियां खंड श्रीखंड जेड़ी नगा पुंजरी मंजरी रूप नेड़ी हिंदू वाण रो घ्राण देशाण हुगो वणा रो अलंकार प्राकार उगो बुरजा चौजाण लोकेश बाका पृथ्वी आबरे बिचे भांगे पताका पड़े दिठी आसेर जो मेर पबे दूती देखिया स्वर्ग रो दुर्ग दबे शिलारा किला द्वार चित्रा में सोए विभूषा अलौकिक लोकां विमोहे कपाटा तणी गाढ़ ताबद्र किसी बणी भाली जो जज्र बाके बतीसी घसे ब्याल हूनी व पाताळ काने महाउच्चता भाकरा तुच्छ माने तिसोता जिसो नीर गंभीर टांको बिलो में बेजे जाळ भूजाळ बांको जिका कोटनु देवता हाथ जोड़े चौकुंठ रे बिच वैकुंठ चोड़े। छबीलो घणो खास आवाज छाजे लगे गाट स्वाराट रो पाट लाजे निराळो फबे फूट रो झूंठ नाही मनो मेर रो कुंठ बैकुंठ माही लखी जैसी भांति आकाश लागो भवानी खड़ा पाण लीधा त्रबागो हमेशा रहे शत्रु रो शीश हाथे मुखे रतलो तासलो छत्र माथे दीपे आवड़ाद प्रासाद दूजा पुजारा करे नित नेमित पूजा चवे चंडिका चंडिका दी पचासे पिसेटिक बालिक श्रीखंड पासे श्रीगंग रो नीर सन्नान सारू दसतूर सिंदूर कपूर दारू हुए आसावरी धूप हुमे घणा सा घणा दीप सामीप घूमे फळागंज फूळा दळा पुंज फाबे तैयारी रे सास तादा सताबे दऊं हाथ जोड़्या पड़े छंद दोहा बड़े में मदादिक सोरम बोहा श्लोका धुनी पाठ दुर्गा सुणावे गुणी माड़े रे राग सोभाग गावे बिंबिणी सेतार सेनाए बाजे त्रिमाळा घुरे मेघमाळा तराजे जुड़े आई सवा सुण्या राय दादी दर्शे के सेवका माया दादी अमल्य धनो उंदरी सेन हंदे मनो मेथली बंदरी सेन बंदे वे चमरा झाटका ज्योति हुबे सदा उतरे सदा उतरे आरती सांझ सुबे तके भादवी मा उपांत तिथि पड़े माई रे पाए प्रदीप प्रदीप पुनः चैत आसोज रासवेत पाका। लाखां लुळे मात अनुजात री लोक लाखां बधीजे किसु कीरति। एक बाके थळी री दूती दाख तो शेष थाके परवाड़ा किसा, एक जीवा पुणीजे करां जोड़ियां कोड़ी। आदेश कीजे। अब अन्नदाता री महिमा शुरू हुवे। धजाळी हमें फेरे अवतार, धार्यो बड़ो काम श्री जोग माया, विचार्यो अभयदान जैसाण बीकाण, अपे तिका जो धाण रे राज तपे, आई आवड़ा नाम विख्यात एड़ा, बजे इंद्र बाई जी का येण बेला। अब अन्नदाता ने सब कुछ बताया है सारा कि नमो देश मारू धरा कोट नोवा, नमो द्रंग गेड़ा कला खुर्द दोवा, प्रणमो समोचार छे नो पहोमी, नमो मास आषाढ़ री शुक्ल नोमी, नमो शुक्र संध्या, नमो शुक्र संध्या गणो श्रेष्ठ सम्मो, नखितरा तणो पाति सा स्वाति, नमो महालक्ष्मी मात धापा नमामि, नमो मात रोहतात समुद्र नामी बड़े तन नमो तन नमो। इंद्र बाई तू ही शून्य रे माई चैतन्य ताई महिमा तू ही जोग माया प्रकृति शक्ति तू ही नाम पाया तू ही रोम में तोम ब्रह्मंड राखे नवे खंड तू ही घड़े भांगी नाखे रमी तू रहे ब्रह्म रे रोम रोम में धरा बिम छाया रहे ब्रह्म तो में। प्रथमा तू ही पबई शैल पूती, दुर्गा तू ही ब्रह्मचारिणी दूती, तृतीया तू ही चंद्र घंटा तवीजे, चतुर्थी तू ही कुष्मांडा तवीजे, मुणीजे तू ही पंचमी स्कंद माता, छठी मात कात्यायनी तू विख्याता रचे। रचे सातमो रूप तू काळ रात्रि, दिगी गोरी तू निध्यमी सिद्धि दात्री, धुरा तू सुराराय नो नाम ध्येय कहीजे, पुनः रावळा रूप केई तू ही भीलणी भेख शंभु भोळावे रजो मूर्ति लेख तू ही रुळावे हरिभक्ष श्रीलक्ष तू बीस हथी तू ही पन्न गादी से रेसी पच्छी तू ही पचतारथ में शीघ्रताई रति मूर्ति में। रति मूर्ति में तू ही सुंदराई, तू भेख में सूर में नूर भासे, तू में कादमणी चत्र मासे, दीपे तू घटा में छटा तो द्वारा, धपे तू जटा में तटा गंग धारा, छती तू सती भूपति दक्ष छोणी, गति मत मातंग तू हंस गोणी, तू ही चंद्रमा तुंड चामुंड चंडी अपर्णा अदा, ईश्वरी तू अखंडी, बीजे तू सरदे आवा बा बीसा, सजे तू यार जूजार सीसा, तू ही हाथ ले सूळ साधुड़ा के तना मात्र तू शुक्र रा छात्र तक के महे रामणो सुम निसुम मार्या बलि चंड मुंडादी। तू ही बिदार्या दीती पुत्र तू मारियो बाज द्रोही ललकार डकारियो बिजलोई। तू अजिया अबिया अबिड़ंबा तू अजरा अमरा अखिलंबा तू ही साकणी डाकणी बाकशाली तू ही भूचरी खेचरी भद्रकाली तू ही जंत्रणी मंत्रणी अंतरजामा तू ही जंत्रणी तंत्रणी बुद्धि धामा तू ही गिवरा बिवरा बिच गाजे तू ही रावळा देवळा मध्य राजे तू ही कालिका ज्वालिका भद्रकाया तू ही मंगला तोतला जोग माया तू ही पिंगला डिंगला पद्य गद्या तू ही वेदिका लौकिका छंद विद्या तू ही भारती भाखणी सर्व भाखा तू ही सर्वदातार मंदार शाखा। हमा ऊपरा तो करां छां है कोन को पार ओतार थारा अनेको। तू ही शारदा नारदा का समेरी तू ही कालिका भाष मद्रास केरी कृपाली तू ही किलकते किलके जिले उत्तराखंड तू ज्वाल जके कुमख्या तू ही कामरू देश कानी भले तत तू मत हीना भवानी दिशा प्राची अवाची तू ही उदीची तू ही मात हिंगोळ राजे प्रतीति तू ही सिंध आशापुरा रूप तापे तू ही अंबिका मात ऐ बात आपे तू ही अर्बुदा अधर आबू अग्राजे तू ही बेचरा संबरा मात बराजे शिला रूप आमेर तू ही सकती तू ही जिण जमवाई ज्योता जगती तू ही ज्योति ज्वालामुखी जो बणेरी बखे तू दिल्ली जोगणी देखे बेरी तू ही काम ही नाम देवी कहाणी महिमा दुगाई तू ही मृडाणी तू ही चाण चामंड चालक नेची तू ही राज राजेश्वरी डूंगरेची भजे मालणा मात तू ही बिराई बड़ू तू पृथ्वीराज रे राजबाई पुने माय गीगाए तू ही पुणीजे भुजाली तू ही नागणेची भणीजे खगाली तू ही बीवड़ा चखड़ाई मुद्राली तू ही मुद्राली तू ही आवड़ा मामड़ाई धजाली तू ही करनला धाबलानी बडाली तने चार बेदां बखाणी किस ओड़ नौकोड़ तू ही कहाई बिदाई उमास तू इंद्रबाई। थई जाए ऐसा रूप अनेक थारा सको शारदा के सके नाई सारा जपूजे सो भाग मो भाग जागो लुड़िया श्री माई रे पाए लागो। अबे बिनती है के हिंगोळ वाली जी का ध्यान दे कान कीजे धजाली लहेरी महिराण भूपाळ लछो को दूसरो रित खिजाले छो कल्पवृक्ष महाराज रा सेवकां को बण्यो राखजे। बुढ़ सूप बाको बण्यो लुळे रावळा पाव बंधु अड़ीना उबार बा आव इंदु। लंकाड़े चढ़े जाल जंघाल ले ले, हली राजड़ा जू पृथ्वीराज हेले, हरी पोखरी रे वो जेम बीजेर कवि पातरी मात उबेल कीजे, कवि पातरी मात उबेल कीजे, कवि पातरी मात उबेल कीजे। जय बोलो श्रृंगला जावड़ कलिंद्रेश मात की जय, श्रीमद देसाण खुड़ धाम की जय, सच्चे दरबार की जय। आज मिगसर सुदी शुभ नवमी बुधवार दिनांक 23 दिसंबर 2020 को और नापासर में महामंगलोत्सव मनाई रही है। ये महामंगलोत्सव की जय हो, जय हो, जय हो। फेर भी कोनी डूबे कई बार। क्यों? के वो पूरी बात बताई कोनी, जिती याद ही जिती बताई कोनी, लखोली में। हाँ, तो फेर हिंगलाज माता के दर्शन करने नहीं जा सकता वो। ऐसा शंकर भगवान का आदेश है वहां पे। हाँ, ऐसा हिंगलाज माता का धाम है। अब हिंगलाज माता रे आवड़ जी महाराज री महिमा शुरू है। हिंगोळ भामी मुनि में जिका दिन नादी माई अवतार ले मामड़ा धाम आई, थिरावड़ा नाम विख्यात थायो, छिपा शत्रु सो तेमड़े छत्र छायो, सखो सोखियो हाकड़ो नाम सिंधु बहतो थको रोगियो, लोक बंधु चक्री पीवड़ो पाई भाई बचायो, छुदाली अनेक हेर बखायो, चढ़ीज्यो जख तेमड़ो शुक्र चेलो भुजा दोख कीधो, पितरां लोक भेळो लंबी कोस केई गुफा खोस लीधी, करे पोस पाषाण निर्दोष कीधी, जठे आवड़ा मामड़ाई पुजावे आई धोक बालोक अनेक आवे। रच्यो फेर प्रासाद बहादरां रो, धनो बाग भूभाग भाटी धरा रो, वो नाई सो थान ना अणहुणो, दीपे इंदरा मंदिरां उत धूणो। ढकी नीव काकोदरा लोक ढूके पते चिनी आकाश लागो फरूके मिणे मेरो माग पाताळ मानु सको देह रो शेरो रत्न सानु थिरुमूर्ति सूर रे नूर थाई तिका स्वप्न रे माई पींडा बताई सिरो रुव कोसे ये काळा सरीका तियों आग भूभाकड़ा ने तिका जगे बाळ सिंदूर जो ज्वाळ झाळा मुद्राली गळे हिंडूळे मुंड माळा भुजा बामणा कंकणा सज कीधा लसे सूळ डेरू खड़ग खप्पर लीधा छऊं बैन छोटी दऊं ओड़ छाजे बिचे पाट राजीव माजी बिराजे खड़ो लांगड़ो बीर बीरादी खेतू करे रागड़ा छागड़ा राह केतु खड़े धूकड़े आदरे बीर खेड़ा मिले बादरे जोगण्या जुत मेळा। बरे पत्र पेसा हजार त्र भोगे छका छका छाक दारू अरोगे वेद लोहित में मत हाला नसा राखसा पर सूळा निवाळा मधुमास आसोज में रास मंडे तिहूं लोकरी डोकरी तेथी तंडे। रजा ब्रह्मरी रूप अनेक रमे घणा बाजणा घूघरा घम घम में घटा बद जो नद आनंद घोरे जो बेताळ कंसवाळ सांगीत तोरे तणे तार शैतार बीणादी तंत्री बणे 20 32 भेरू बजंत्री डफा मादळा नाद डेरू ढमंके धरा ब्योम पाताळ दूजे धमंके धनो धन्य मा आवड़ा धाड़ धाड़ा अखीजे किसीजिए थारा अखाड़ा सदा तू रमे रास 9 कोड़ साथे महामोड़ तू कोड़ 33 माथे 33 करोड़ देवी देवता सिरमोड़ आवड़ जी महाराज। फेर अब करण जी महाराज री महिमा शुरू है। 33 माथे जिका आवड़ा देश जैसाण जिले करणी तिका दरंग देशाण किले मयंदी बणे कान रे थाप मारी तनिषा तोफान रे मातारी बिलु में निधि निर सिरिया दवा में पुरी में सकोसी रानो जपा में सजाऊ छुड़ायो आई राव से को लाई पुत्र पित्रेश रो लोप लेखो। चौथू तणो तूटियो ऊंट चिनो करे काट रोपाव उपाव किनो दीपिक ऊपरे ऊपरे रूप दंभी थई टुकड़ा जावती लाव थंबी महाराज नु राज रीजे समाप्यो थिरु राज रो राज। देशाण थाप्यो जठे झाड़ियां खंड श्रीखंड जेड़ी नगां पुंजरी मंजरी रूप नेड़ी हिंदू वाण रो घ्राण देशाण हुगो वणा रो अलंकार। प्राकार उगो बुरजा चौजाण लोके सभा का पृथ्वी आबरे बिच भांगे पताका पड़े दिठी आसेर जो मेर पबे दूती देखिया स्वर्ग रो दुर्ग दबे शिलारा किलादार चित्रा में सोए विभूषा लौकिक लोकां विमोहे कपाटा तणी गाढ़ ताबद्र किसी बणी भाली जो जज्र बाके बतीसी कसे ब्याल होनी व पाताळ काने महाउच्चता भाकरा तुच्छ माने तिसोता जिसो नीर गंभीर टांको बिलो में बेजे जाळ भूजाळ बांको जिका कोटनु देवता हाथ जोड़े चौकुंठ रे बिच वैकुंठ चोड़े। छबीलो घणो कासे आवाज छाजे लगे गाट स्वाराट रो पाट लाजे निराळो फबे फूट रो झूठ नाही मनो मेर रो कुंठ बैकुंठ माही लखी जैसी भांति आकाश लागो भवानी खड़ा पाण लीधा त्रबाको हमेशा रहे शत्रु रो शीश हाथे मुखे रतलो तासड़ो छत्र माथे दीपे आवड़ाद प्रासाद दूजा पुजारा करे नित नेमित पूजा चवे चंडिका चंडिका दी पचासे पिसेटिक बालिक श्रीखंड पासे श्री गंग रो नीर सन्नान सारू दसतूर सिंदूर कपूर दारू हुए आसावरी धूप हुमे घणा सा घणा दीप सामीप घूमे फळागंज फुळा दळा पुंज फाबे तैयारी रे सास तादा सताबे दऊं हाथ जोड़्या पड़े छंद दोहा बड़े में मदादिक सोर में बोहा श्लोका धुनी पाड़ दुर्गा सुणावे गुणी माड़े रे राग सोभाग गावे बिंबिणी सेतार सैनाए बाजे त्रिमाळा घुरे मेघमाळा तराजे जुड़िया आई सौवा सुण्या राय जादी दर्शे के सेवका माया दादी अमल्य धनो उंदरी सेन हंदे मनो बेथली बंदरी सेन बंदे वे चमरा झाटका ज्योति हुबे सदा उतरे, सदा उतरे आरती सांझ सुबे तके भादवी मा उपांत तिथि पड़े माई रे पाए प्रथि प्रति पुने चेत आसोज रासवेत पाखा लुड़े मातनु जातरी लोक लाखा। बदीजे किसु कीरति एक बाके थळी री दूती दाख तो शेष थाके परवड़ा किसा एक जीवा पुणीजे करां जोड़ियां कोड़ी आदेश कीजे। अब अंदाता री महिमा शुरू है। धजाली हमें फेरे अवतार धार्यो बड़ो काम श्री जोग माया विचार्यो अभेदान जैसाण बीकाण अपे तिका जोधाण रे राज तपे आई आवड़ा नाम विख्यात एड़ा बजे इंद्र बाई जी का येण बेड़ा। अब अंदाता ने सब कुछ बताया है सारा कि नमो देश मारू धरा कोट नोवा, नमो द्रंग गेड़ा कला खुर्द दोवा, प्रणमो समोचार छेनो पहोमी, नमो मास आषाढ़ री शुक्ल नोमी, नमो शुक्र संध्या, नमो शुक्र संध्या गणो श्रेष्ठ सम्मो नखित्रा तणो पातिसा स्वाति, नमो महालक्ष्मी मात धापा नमामि, नमो मात रोतात समुद्र नामी बड़े तन नमो तन नमो इंद्र बाई तू शून्य रे माई चैतन्य ताई महिमा तू तू जोग माया प्रकृति शक्ति तू ही नाम पाया तू ही रोम में तोम ब्रह्मंड राखे नवे खंड तू ही घड़े भांगी नाखे रमी तू रहे ब्रह्म रे रोम रोम में धरा बिम छाया रहे ब्रह्म तो में। प्रथमा तुहि पम्बई शैलपूती, दुर्गा तुहि ब्रह्मचारिणी दूती, तृतीया तुहि चंद्र घंटा तवीजे, चतुर्थी तुहि कुष्मांडा तवीजे, मुनि जे तुहि पंचमी स्कंद माता, छठी मात कात्यायनी तू विख्याता। रचे सातमो रूप तो काळ रात्रि, दिगी गौरी तू निद्यमी सिद्धिदात्री, धुरा तू सुराराय नो नाम ध्येई कहीजे, पुनः रावळा रूप केई तू भीलणी भेख, शंभु भोळावे रजो मूर्ति लेख, तू ही रुळावे हरिभक्ष श्रीलक्ष, तू बीस हद्दी तू ही पन्नगादि सरीस, पच्छी तू ही पचतारस में शीघ्रताई, रति मूर्ति में रति मूर्ति में तू ही सुंदराई, तू भेख में सूर में नूर भासे, तू में कादमणी चत्र मासे, दीपे तू घटा में छटा जोत द्वारा, धपे तू जटा में तटा गंग धारा, छती तू सती भूपति दक्ष छोणी, गति मत मातंग तू हंस गोणी, तू चंद्रमा तुंड चामुंड चंडी अपर्णा अदा, ईश्वरी तू अखंडी, बीजे तू सरदे आवा बा बीसा, सजे तू यार जूझार सीसा, तू हाथ ले सूळ साधुड़ा के, तृणा मात्र तू शुक्र रा छात्र तके, महे रावणो सुम निसुम मार्या बलि चंड मुंडादि, तू ही बिदार्या दिति पुत्र तू मारियो बाज द्रोही, ललकार डकारियो बिजलोई, तू अजिया अबिया अबिलंबा, तू अजरा अमरा अखिलंबा, तू साकणी डाकणी बाकशाली, तू भूचरी खेचरी भद्रकाली, तू जंत्रणी मंत्रणी अंतरजामा, तू जंत्रणी तंत्रणी बुद्धि धामा, तू गिवरा बिवरा बिच गाजे, तू रावळा देवळा मध्य राजे, तू काळिका ज्वालिका भद्रकाया, तू मंगळा तोतला जोग माया, तू पिंगळा डिंगळा पद्य गद्या, तू वैदिका लौकिका छंद विद्या, तू भारती भाखणी सर्व भाखा, तू सर्वदातार मंदार शाखा, हमा ऊपरा तो करां छां, है कोन को पार ओतार थारा अनेको, तू शारदा नारदा कासमेरी, तू काळिका भाष मद्रास केरी, कृपाली तू किलकते किलके जिले उत्तराखंड, तू ज्वाळ जके कुमख्या, तू कामरू देश कानी, भळे तत तू मत हीना भवानी, दिशा प्राची अवाची तू ही उदीची, तू ही मात हिंगोळ राजे प्रतीति, तू ही सिंध आशापुरा रूप तापे, तू ही अंबिका मात ऐ बात आपे, तू ही अर्बुदा अधर आबू अगराजे, तू ही बैचरा संबरा मात बराजे, शिला रूप आमेर तू ही सकती, तू ही जीण जमवाई ज्योता जगती, तू ही ज्योति ज्वालामुखी जो बणेरी, बखे तू दिल्ली जोगणी बेखे बेरी, तू ही काम ही नाम देवी कहाणी महिमा दुगाई, तू ही मृडाणी तू ही चाण चामंड चाळक नेची, तू ही राज राजेश्वरी डूंगरेची, भजे मालणा मात तू ही बिराई, बळू तू पृथ्वीराज रे राजबाई, पुने माय गीगाए तू ही पुणीजे, भुजाळी तू ही नागणेची भणीजे, खगाळी तू ही बीवड़ा चखड़ाई, मुद्राळी तू ही आवड़ा मामड़ाई, धजाळी तू ही करनला धाबळाणी, बडाळी तने चार बेदां बखाणी, किस ओड़ नौकोड़ तू ही कहाई, बिजाई उमास तू इंद्रबाई। थईजे ऐसा रूप अनेक थारा, सको शारदा के सके नाई सारा, जपूं जे सो भाग मो भाग जागो, लुड़िया श्री माई रे पाए लागो। अबे बिनती है के हिंगोळ वाळी, जिका ध्यान दे कान कीजे, धजाळी लहेरी महिराण भूपाळ लछो को दूसरो रित खीजाळे छो, कल्पवृक्ष महाराज रा सेवकां को बण्यो राखजे। बुढ़ सूप बांको बळ्यो लुळे रावळा पाव बंधु, अड़ीना उबार बा आव इंदु। लंकाळे चढ़े जाळ जंघाळ ले ले, हली राजड़ा जूं पृथ्वीराज हेले, हरी पोखरी रे वोजे में बीजे, कवि पातरी मात उबेल कीजे, कवि पातरी मात उबेल कीजे, कवि पातरी मात उबेल कीजे। जय बोलो सिंगला जावड़ कणिंद्रेश मात की जय, श्रीमद देसाण खुड़ धाम की जय, सच्चे दरबार की जय। आज मिगसर सुदी शुभ नवमी बुधवार दिनांक 23 दिसंबर 2020 को ओ नापासर में महामंगलोत्सव मनाई रियो है। ई महामंगलोत्सव की जय हो, जय हो, जय हो। में आज हमारे अंगना में माँ श्री।